ఓ దయాది హంసపాల మేతం వేడగరండి ఆ సిలుండు హాస్పిటల్ కింద హరి హరి మన దయాది వన్న మే కావద హంపెండోని ఓకే ఓకే రైట్ బహుమ స్తుతి సుపన్ అరే దయాది టెండి కండిక్మంట దయాది అక్క నేస మే ఎలియడికి ఇల్ల మొనవ ఏకమణ కొహదికి मैं सिलने का हॉस्पिटल के मटे दें कहता क्यों हुआ? गांडे गांडे मैं हैंडपोन के कॉल लेक। हाँ सर, मैं ट्राई करा ना। अत दावसे मम में था ना। जर्मन वाले डॉक्टर्स ला कट्टिया क्या इल्ला? अपे सोसाइटी के नटवाल पहाड़ तीरा। एके मेंबर्स ला वगैरह। मैं तर हुदाई ने अपनी दाह से कहता करन। ओ डॉक्टर इतनी किया ना मिस तैयारी मुकाद किया ना दीना की डॉक्टर मटन आंगे के ऑपरेशन इगर होया गया ना पुलोंग ने लक्ष्य पाया मंदर ने मुनाद करान लोन किया ला एवं डॉक्टर आंगे बनवे मटो ओने पारित्याग करान पुलोंग मुनाद मुनाद मिस तैयारी में किया नहीं अभी मैं खाला बले वेला मिस तैयारी टी क्यों ना दुआ के प्रश्न विषय दिलाती नहीं किया देने तमाम दुआ के प्रश्न विषय दिलाती हैं हेलो ताते ओ ताता क्यों ना तो मिस तैयारी की नंगी के ऑपरेशन ने की मैं मुदाल वाले प्रश्न विषय दिला के हरी हरी व्यायाम किया ना को मानती है ना मिस्तेह दही आना तात तो व्यायाम हुए ना मैं आना डॉक्टर हम मिस्तेह दित्ते कथा करना आसान ही थी पस्से वेला वक्कम मिस्तेह दी मां ड्रॉप करने दे स्तुति डॉक्टर मैं आना मल्ली मल्ली ओहो मैं यहाँ पे अमित कुमार के सेक्रेटरी नहीं मैं मैं को अमित कुमार ही ना धन्यवाद मल्ली अब इतनी निदास आकने आने दोनों तो मैं एक नहीं नहीं थे अरे इतनी कताओं को तीन में दुआन तारा मट तमाय हाथी बैठे नहीं किए, हाँ? दुआन दुआन दुआन, उधर एक दुआन, दम में कोई तो आयो यानी? मम्मे महत्त्या और बस चला, मम्मे अमित तुम्हारा क्या टेनो? ये तो एक माली कोई तो, हाँ? माँगे है ना वाने यार देवरम लगे खासे लेके बैठे रहते हो ना? ये तो माली के केवल मेहरी थे। ඔව් මං ඇවිල්ලා ගල් විල හන්දියේ ආයි කන්ද නැක්ක ගමන් හම්බෙන පළවෙනි පාර දින මං අතපැත්තේ විරිසිරිමාවද අන්න එතන අපේ බල ප්‍රදේශයනේ යන් එන්න යන්න මං අරලන්න කමක් නැහැ මට යන්න පුළුවන් එහෙමනම් මං යන්න එන අපි ගිහින් හරි යන්න ගේ तमाम
Excuse me, sir. माव है वो तो? उदय आदि, वो यार कोई तो की है? सर मैं साली वाके आप बालन किया। मुन्ना साली को ना दिला मैं उतावा। अन्न थिलोने का किंग कॉल ले आका होते। दम में अंड हॉस्पिटल लगे थे। ये लायो महत्त्व हम बनने थे ना? हों दाई सर। यंडे यंडे दम में यंडे। हरी सर मायना। मल्ली मल्ली हम इस रात एंड मटर आप एना ओम एंड हरी आई हरी मंगेना मंगेन कोई तो भी देना तेरे को दुआन मार्ट सिलोनी का एक इंगेंडी थी ना आ मोकटन द तामनांग हरियट में दान में मिस्टर देवरा कोई देन में मांग वाला वो देखा लावे अभी मुनारे बीएल में तो मिस्टर आये थे दाम तो अपने पारा कोई नहीं थे विला वक्त दून नैने दया दे एक नहीं या मांग ओन्ना एनका मांग वाला ड्रॉप करना या इधर तेरे मिस्टर पीरिस तमाई आए तने बॉस ने ओ सर प्रश्न परन पिनक मगे इहे कडागन वटुना परन पिनक मगे इहे कडागन वटुना पुंद काली दु मे वासनाव रज करना काली दु मे वासनाव करना कारे किन गला अद अपि कोलंबट यानि वर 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 अनि सर ताले हरद केला ना मम दन्नी ने थैंक यू सांदे सावी सांदे सावी मामा बस सुना था सर आधाए में उक्को में यानी मैडम के अकाउंट सोलट मामा गन्ने पढ़िए वितराए ओ
සාමාන්‍යයෙන් කවුරුත් ওই වගේ පුටුවකට එනකොට එන්නේ බොහොම සුචරිතවත් හරිම අවංක බොහොම නිහතමානී විනයගරුක මිනිස්සු හැටියට ආවට පස්සේනේ වෙනස් වෙන්නේ රහ දැනෙන්නේ ආවට පස්සේනේ එතකොට තමයි අයිඩියාස් එන්න ගන්නේ දැන් ඉතින් මේ ඔබතුමා මාව හම්බ වෙන්න ආවෙත් අවංකව නෙවෙයිනේ ඒකනේ ඇත්ත ඈ एक नंग है मतामाई सर। सर, मी बैडी को हमारी पीर लतीन डोना। अरे, ये वाला कब डील लगेगा भाई? මම ওই කන්ටේනර් කේස් එකට අත දාන්නේ ඒකේ මටත් මොනවාරි වාසියක් ලැබෙනවා හරි ඔස දැන් කියන්නක වැඩි කරන පිළිවෙල මොකක්ද කියලා සර් මොනවද ඉල්ලන්නේ ඒ ඉල්ලන දේ දෙන්න අපි ලෑස්ති හරි එහෙමනම් මට අත දාන්න බැරි මානෙක ලස්සන මලක් තියෙනවා අනේ මල නෙලලා පරිස්සමට මම කියන තැනකට මට ගෙනල්ලා දෙන්න ඕනේ හරි ඔව් සර් දෙයිදින් මිස්ටර් පීරිස්ට ක්ලබ් එකක් තියෙනවා අර්සිගීරට පින් සිද්ධ වෙන්න බොඩිගාඩ්ස් ලා ඉන්නවා තග්ස් ලා ඉන්නවා මොනවද කරන්න බැරි සමා වෙන්න සර් මලක් කිව්වේ මලක් කිව්වේ ඇයිසේ පුෂ්පයක් පුෂ්පයක් හරි මට දැනුනේ තේරෙන්නේ සර් හරි සර් ज्यूस මේක දැන් හරි වැඩක් නෑ අනේ මෙතන ඔක්කොම වැඩ කරන්න ඕනේ අපි ඇයි ඉතින් අර දෙන රෝන්ද යනවනේ මට නම් දැන් මෙතනින් අස්සල යන්න හිතිලා තියෙන්නේ එහෙන් රිසෙප්ෂන් වැඩ මෙහෙන් ට්‍රැෆික් වැඩ මොකද්ද අප්පා එකට වැඩ කරන්නේ උන්නේ දයාදී අක්කා යාගේ නංගිගේ S2 සනීප කරගන්න දුවනවා ඩොක්ටරට යන්න කලින් මානුෂික වෙයල්ලකෝ ඔන්න මන් දැන් මානුෂික වුණා දයාදි ගියාට කමක් නෑ කියෙමුකෝ ඒ තරබණ්ඩ යන්නේ මොකටද ඉන්දි කට්ට යනකොට නූලත් යනවනේ එහෙම එකක් නම් තියනවා තමයි එහෙම එකක් නෙවෙයි එහෙම දෙකක් තියෙනවා මේක මිස් දයනදී නංගිගේ ලොකු වාසනාවක්
මෙච්චර ලොකු මුදලක් දෙනවා කියන එක පුදුමයක්. මගේ නංගි වෙනුවෙන් මේ මහත්තයා මෙච්චර ලොකු වියදමක් දරන්නේ මොකක් හරි බලාපොරොත්තුවකින්ද ડોක්ටර්? හොඳම ප්‍රශ්නයක් මිස් දයදී ඇව්වේ. එයාගෙන් කිසි බලාපොරොත්තුවක් නැහැ. අපි ආවට ගියාට ඩොනේෂන් ගන්නේ නැහැ. ඩොනේටරටත් හොස්පිටල් එකටත් ලොකු ඉග්‍රිමන්ට් එකක් තියෙනවා. මිස් දයදී ඔපරේෂන් එකේ මුළු වියදම 20 ලක්ෂ දැම්ම දීලා ඉවරයි. කවුද ડોක්ටර් මහත්තයා? සෝරි මිස් ඉග්‍රිමන්ට් එක හැටියට එයාගේ නම කියන්න බෑ. හිතන්නකෝ නිර්නාමික දානපතික් කියලා. Sande Savi.